अरे भाई, मैं बहुत परेशान हूँ यार। कैसे परेशान है भाई? अरे, जेतको पैसा कमाथों साला, 1 रुपया नहीं बाँचत हे। रुपया नहीं बाँचत हे? 1 रुपया नहीं बाँचत। अबे, पहली मोरो करा 1 रुपया नहीं बाँचत रहिसे। कैसे? देख, पहली ले दे के मैं एक ठा फ्रिज ले रहे, कूलर ले रहे, टीवी ले रहे, एक ठा बाइक ले रहे। ओकर बाद में शादी कर डारे हूँ। वो आज मोर घर में फ्रिज, कूलर, टीवी, बाइक, कुछ नहीं है, खटिया तक नहीं है। कबाड़ी बेचता हूँ बिहाव के बाद। डौकी के फैशन में बर्बाद होंगे रे भाई। वही हाल है मोरो। मतलब शादी नहीं करना चाहिए? बिल्कुल नहीं करना चाहिए। यार, तो मैं कंवारा मरहूँ यार। कंवारा रहे बेटा तो अच्छा रहे, ओकर ले सेटिंग कर, समझे? हाँ। आओ धनेश भाई। अरे बीड़ू, कहाँ जात हस बे? एकदम तैयार हो गए रे। अरे यार, तोला बताए तो रहे ना, काजल मोला बगीचा में 5 बजे बुलाए हे। बगीचा में 5 बजे बुलाए हे काजल हा? हाँ भाई। माने काजल ला तोर से मया हो गए हे बीड़ू। मया तो महूँ ल हो गए भाई काजल ले। हाँ। फिर बगीचा में जाके बोलहूँ का यार? बे, बुलाए वो हर ही, मया ओला होए हे, त बोलही भी तो वो हरे पगला, निकल। सही भाई। हो। एक नंबर बताया भाई। शाम के पार्टी दे दे भाई। हाँ, सुन ना भाई, मोरो कति ले I love you कह देबे। चबे। करे हूँ अगोरा जोही अमरैया छाँव मा। Hey, sexy lady. Akshay. का काजल, खुद बुला के तैं खुद लेट आथस? सॉरी अक्षय, मोला थोड़ा सा लेट हो गिस। अच्छा ये बता, तैं मोला बुलाए काबर हस? मैं तोला कुछ बोले बर बुलाए हूँ अक्षय। बोल सकत हस। पक्का बोल सकत हूँ? पक्का। सही मा? सच मा। I love you Akshay. का तैं सच मा बोलत हस? मैं तोला सच मा बहुत प्यार करत हूँ अक्षय, I love you. I love you too यार काजल। मन के मोर पिंजरा मा बइठे बन के तैं मैना। रूप तोरे देखे बर तरसत हे मोर जिया। हाँ, मन के मोर पिंजरा मा बइठे बन के तैं मैना। रूप तोरे देखे बर तरसत हे मोर जिया। काजल, तैं कहीं मोला छोड़बे तो नहीं ना? अइसे काबर सोचथस अक्षय? मैं तोला कभी नहीं छोड़ों, तहीं तो मोर जिंदगी हे। I love you Kajal. I love you too Akshay. Akshay. हाँ। मोर घर से फोन आ गे, मोला जाए बर पड़ही। हाँ काजल, अभी तो आ हस, अभी जाए के बात करत हस। नहीं अक्षय, मोर घर से फोन आ गे, मोला जाए बर पड़ही अक्षय। काली ना हमन फिर मिलबो। प्रॉमिस? प्रॉमिस, मैं जात हूँ ना, बाय। बाय। तोर डीजे बाबू आगे, आगे, आगे। काजल, तैं मोला कतका मया करथस? मैं तोला बता नहीं सकूँ, मैं तोला इतना मया करथों, मैं तोला बहुत ज्यादा मया करथों। सच में? हाँ, मैं तोला बहुत मया करथों। तैं बता, तैं मोला कतना प्यार करथस? मैं तोला? हाँ। बहुत मया करथों। समुद्र के जेतका गहराई हे, आसमान के जेतका ऊंचाई हे, मैं ओकर से भी ज्यादा मया करथों पगली तोला। ये काकर बार बार फोन आत हे? मोर सहेली के। तो बात कर ले ना काजल। हाँ। हेलो। हाँ, मैं अपन सहेली मन संग म हों, तोला मैं हा फोन करहां थोड़ा देर म। अरे काजल, तैं ओला झूठ काबर बोले? कोन ला? यही कि सहेली के साथ में हो का? अरे पागल इंसान, तोला मैं कैसे बताऊँ, मोर सहेली हे, मोर मम्मी ला बता दिही त तोर संग में हों बोल के बताहां त। अच्छा, त? एकरे नाम से। दिमाग नहीं है यार। अरे तोर दिमाग तो बहुत हे। मोला भूख लगत हे, जा मोर बर खाए बर लेके आ। का का लाऊं, तेला बता। मोर बर ना पिज्जा। ठीक। और आलू चिप्स लाबे। ओके। अउ ना, अउ का लाबे? अउ समोसा लाबे, है? बिल्कुल, बिल्कुल। हाँ। मैं जात हूँ। हाँ। अरे काजल, तैं तो साड़ी में आज मस्त दिखत हस, का बात है? Thank you बहन, thank you. अच्छा, वो जो लड़का बैठे रहिस, वो कौन है? मोर नया बॉयफ्रेंड है बहन। तो जो अक्षय तोला इतना चाहत रहिस हे, वो कहाँ गिस? ओखर बात ला छोड़ ना बहन, दो चार पैसा वाला बॉयफ्रेंड रथे ना, त लाइफ अच्छा चलथे, समझे? वो अक्षय के का होही, जो तोला दिलो जान से चाहत रहिस हे? तोला ऐसे नहीं करना रहिस ओखर साथ, काजल। अरे छोड़ ना बहन। चल ठीक है, समझाना मोर काम रहिस हे, समझना नहीं समझना अब तोर ऊपर है। हाँ। चल ठीक है, मैं जात हूँ। हाँ, बाय। बाय। काजल, ये चिप्स और पानी और नहीं, पिज्जा रहने दे, मैं पिज्जा खुद से खाऊंगा। ठीक बाबा, ठीक। Thank you, तैं मोर बहुत ख्याल रखथस ना। जल्दी से खा ले, भूख लगत है ना। हाँ। खिलावां? डीपी, ए मेर बैठे बैठे बोर लगत, चल ना कहीं और दूसरा जगह जाबो। चल ना तो। चल। डीपी, तैं मोला नेकलेस लूँ बोले रहे। हाँ, लूहूँ बाबू। कब लेबे? तैं मोला 2 दिन से बोलत हस। अरे, अभी जाबो ना। पक्का? बिल्कुल पक्का, प्रॉमिस। डीपी, मोला एमा बैठना है। बिल्कुल। पक्का आज लेबे ना मोर नेकलेस? पक्का बाबू। प्रॉमिस? ये साला चीखना है कि चखना है? ये पता अबे, नहीं साले। परो दिन के माड़े रहिस ना रे, हमर घर में रे। वाह, साले बसना खवा दे है। साले कौन से तुमन शुद्ध हवे, तुमन तो बस। लेकिन तुमन कुछु कहा, दारू पिए के बाद ना एकदम अंदर में ना अलग से एकदम एनर्जी आ जाता है। ताकत अलग। फिर भी साले तोर डौकी करा मार खा सकते हैं। अबे मोर तो शादी नहीं होए है रे। ओकर डौकी। लेकिन सुने हो भाई, तोर डौकी तोला के धुनथे। अबे धुने नहीं साले, वो चेक करथे रे कि आज मेरे डौका में कितना ताकत है, कितना सह सकता है और कितना नहीं। रोज टेस्ट करते हैं। मतलब बहुत टैलेंटेड है। टैलेंटेड डौकी। इसलिए तो बिहाव करके लाए हैं। अबे चुप चुप, अबे हाथ मत लगा, ये बचनी, एला बचाए हूँ। काकर बा? अक्षय बर बचाए हूँ एला। अबे अक्षय तो दारू च नहीं पिए रे। अबे पीही, आज पीही, आज ओकर वो होए, छुट्टी छुटा, का कथे? प्यार मोहब्बत में छुट्टी छुटा। ब्रेकअप। ब्रेकअप। फोन लगा तो अक्षय। नहीं, फोन लगाए के जरूरत नहीं हो, कहाँ है ते मोला पता है। मेरे यार के बारे में मेरे से ज्यादा जानेगा रे करिया। अभी जात हूँ मैं, हो गए तुमन के। अरे दे ना भाई। भाग ले। दे ना का? अरे दे ना का? अक्षय, ए अक्षय, अरे का हाल बना डारे हस यार, जब देख तब वो बेवफा के याद में खोए रहिथस। कब तक इसने रबे? ये ले धर, ये पौवा ल पी, अउ बेवफा ल भुला जा। काजल ला तो दिल ले निकाल देहूँ। फेर ये दारू के एक बार लत लग जाथे ना, तो जिंदगी भर नहीं छूटय। ये दारू ला पी के बर्बाद होना नहीं चाहूँ। तैं सही कहत हस यार अक्षय, हम लड़का मन ना लड़की के धोखा खाए या घर परिवार के कुछ भी टेंशन होए में मात्र ये दारू के सहारा लेथन। अउ ये दारू का करथे, हमर परिवार, हमर पैसा, हर चीज ला बर्बाद कर देथे। अउ एक बार एकर सहारा ले म ये साले लत बन जाथे। अब वो लत पूरा हमर परिवार ला उजाड़ देथे यार। दारू ह कुछ चीज के दवा नहीं होय, ये सिर्फ परिवार बिगाड़थे अउ लत लगाथे। आज के बाद ये साले दारू के तो कभू सहारे से नहीं लेना है। तो ठीक बोले भाई। बहुत खुशी होई भाई, ऐसे काम कर। तैं सही कहत हस भाई, आज के बाद ये दारू साले बंद।